DJ Suman Remix. माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो म्यूजिक भाव डीजे हरिओम डाली के गियरबा हमारे ललनबा तनिको नहीं डराला यारबा टेम्पू वाला डाली के गियरबा हमारे ललनबा तनिको नहीं डराला यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा भूले जाला यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा भूले जाला यारबा टेम्पू वाला DJ Suman Remix. अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को डीजे हरिओम सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलाबे पूतो मीठा मीठा बोल के सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलाबे पूतो मीठा मीठा बोल के झाड़ी के झुलपी उधर आवे ए सखी हीरो से कम नहीं लागे ए सखी हीरो से उता कम नहीं लागे दुन्नू रे अखिया से मारे उलाटी तनिको नहीं डराला यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा उले जाला यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा केले जाला यारबा टेम्पू वाला DJ Suman Remix. आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक भाव डीजे हरिओम देहला के हाथा काथा भोरल बगूदा आतन को लजाले ना लव यू बोले सीधा ये सखी देहला के हाथा काथा भोरल बगूदा आतन को लजाले ना लव यू बोले सीधा बुझले बात सब धर्मेंद्र भरल बागुन संजय खत्म के अंदर आ भरल बागुन दीपक लाल प्यारे के अंदर हॉर्न दबा के हैंडल घुमा के भुकुर लाइट बारे यारबा टेम्पू वाला रे यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा भूले जाला यारबा टेम्पू वाला आकाठी के दिलवा भूले जाला यारबा टेम्पू वाला DJ Suman Remix.